जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी भोजपुरी के दबंग स्टार खेसारी लाल यादव के दमदार फिल्म के टीजर आवे जा रहा बा। जी हाँ भैया, हम बात कर रहा बनी खेसारी लाल यादव के न्यू अपकमिंग फिल्म डंस। जी हाँ भैया, जाना में खेसारी लाल यादव के किरदार के लेके बहुत ही चर्चा चल रहा बा इंडस्ट्री में। कहे कि भी आप सबको बता दिए मैं खेसारी लाल यादव के जो लुक बा उ एकदम साउथ वाला लुक बा, यानी साउथ फिल्म इंडस्ट्री के जो स्टार हो वो टाइप के लुक बटे। और वाकई में बता दी आप सबके में साउथ वाला भी फील आवे वाला बा मूवी के माध्यम से। बता दी साउथ जैसन आप सबके एक्शन भी देखे के मिली, वही तरह के किरदार भी देखे के मिली, ये बात सत्य बाटे। और पोस्टर से भी लग रहा बा। फाइनली भी अब आप सबके बीच टीजर भी आवे जा रहा बा। जौना फिल्म के डायरेक्टर बने धीरज ठाकुर जी। एम स्टार कास्ट में बात कर तो खेसारी लाल यादव लीड रोल में जौन की अपन धमकदार एक्शन देखावत नजर और बात कर लिया भैया फिल्म के प्रोड्यूसर तू बने सुधीर सिंह और जितेंद्र सिंह। आप सबको बता दी बहुत ही बेहतरीन और धाकड़ टीजर आप सबके बीच आवे जा रहा बा कल। जी हाँ, कल 12 दिसंबर के आप सबके बीच टीजर आ जाई। टीजर के डेट के अनाउंसमेंट भी हो गई बट टाइम के भी अनाउंसमेंट हो गई। डेट तो आप सबको बता दें कल 12 दिसंबर के टीजर आ रहा बटे। और टाइम के बात कही तो कल दोपहर 12 बजे। जी हाँ भैया, कल 12 PM में आप सबके बीच धमाकेदार ऑफिशियल टीजर डंस मूवी के रिलीज हो जाई। दबंग स्टार खेसारी लाल यादव के कहां रिलीज हुई तो जी हाँ भैया, ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी यूट्यूब चैनल। जी हाँ भैया, यही चैनल के माध्यम से कल आप सबके बीच ऑफिशियल टीजर आ रहल बा। जी हाँ भैया, तो आप सबका अपडेट कैसा लगल कमेंट सेक्शन में बताइए। और कल टीजर आ रहल बा, कितना ज्यादा धूम मचाई जरूर बताइए भैया। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा शेयर करी।